आइए आपके सामने। कि गिरजा के गणेश, जय गिरजा के गणेश, और द्वारे हेराई ख्याल राखियो। लेकिन सुनो, अरे हाँ। अरे शिव गौरा के आओ लाडले। और का? शिव गौरा के आओ लाडले, शिव गौरा के आओ लाडले, रिद्धि सिद्धि के स्वामी हो। ओ तुम तो अंतर्यामी हो। लेकिन हाँ। मैया राखे रहियो ख्याल, ख्याल में अनुराग हो। मैया राखे रहियो ख्याल, ख्याल में अनुराग हो। लेकिन भाई, हाँ जी। ऊपर के मनाओ, ए ऊपर के मनाओ, ऊपर के मनाओ। ए हो। ऊपर के मनाओ, ऊपर के मनाओ, नीचे के देवता मना लो। बन गए कसूर। ऐसे कहाँ जे बन गए कसूर, सो गोरी मोसे मोर। देखिए सनातन। एक वादा करके बदल गए बेईमान। अच्छा। हाँ। एक वादा करके बदल गए बेईमान। खबरिया गोरी नहीं है। वादा करके बदल गए बेईमान। खबरिया गोरी नहीं है। ऐसे नहीं कहना भाई। और का? कि वादा करके बदल गई बेईमान। जौन वादा है तो जीजा जी कौन निभाओ। हमारे यहाँ पता लगा, तुम्हारा तो ठीक है। लेकिन हाँ। बस देर लगे जब बोल लगे सको। है। कि वादा करके बदल गई बेईमान, सो तूने मोको दई नहीं। जीजा जी, जे कह रही थी तिसनारी तक आ जाओ, हमारी गाड़ी है। है। ऐन टाइम पे मना कर दिया, अगर हमें पंचर गाड़ी ले आए। सो का करे, तुम ऐसे पंचर मांगते हो क्या, दे नहीं पाओ? पहले हवा नहीं भरी जा। पंचर हो जाओ। पहले हवा नहीं भरी जा। पंचर गाड़ी कैसे दे दे, बताओ? अचानक। आदमी को टाइम टेबल को भी पतो रहत, खावे पीवे को हर चीज को पतो। सो तुम ऐसे टाइम पे मांगत क्या पंचर हो जाओ? वादा करके बदल गई बेईमान, समय पे चैन दई नहीं। लेकिन भाई साहब, हाँ। ये तो ऐसे ही आए। ऐसे ही हैं, इतने अच्छे तो हैं। कि बलम को छोड़े खाट पे। बलम को छोड़े खाट पे। कि बलम को छोड़े खाट पे और सांसर गई चढ़ाए, बता दे क्या हो गई। लेकिन हाँ। कि सासी बता तैं कौन नों गई थी? कौन नों गए थे जी, न जाने आओ। उन्हों तो गई नहीं, दिखाए गए, उन्होंने तो हमने फोन लगा के खबर ले ली। सो का कह रहे थे? देखो दिखा। तो वो कौन क्या हुआ, हमें कौन खबर ले रहा? ऐसे तो पूछ रहे हो। कि सासी बता तैं कौन नों गई थी? आओ। और उन्हें छोड़ तीनों पति। माही। अब जाने हम बतावें। कि सांसी बता तैं कौन नवई, कसम छोड़ तीनों पर रही थी, छाती जा धुक धुक हो रही थी। खसम छोड़ के आऊ कि कैसे परे, ऐसे खसम को परे। लेकिन अबे कौन भी आवा रहो। कि सांसी बता तैं कौन नवई थी, खसम छोड़ तीनों पर रही थी, छाती जा धुक धुक हो रही थी, किते कटी जा, किते कटी जा। के तन पे कपड़ा सा। भाई साहब, संजय की विशेष डिमांड, बहुत पसंद है। तन पे कपड़ा सा, चुली धरी कर आई बता दे। और संजय मालूम का कह रहा है? और कने का संजय। हाँ। हमें पता है। हाँ, जी देखो संजय भज्जा हो, देखो पछा कैसे। कि फिर रही जैसे उजरऊ गई। ए, सुनो, हम कछु कह नहीं रहे, इको मतलब जो नहीं है कि तुम बहुत कछु कहो। हमें तो पता है कि और जब हम किसे नहीं कह रहे, अब हम का कहें तुमसे? और तुम वहाँ से बिन बिन क्या रहा? काय? काय? बुढ़ापे के हिसाब से। वो हिसाब से तो हम कहनो ही नहीं। लेकिन जब लाइन आ गई, हैं? अब जो और यहाँ आगे बंदे बैठे हैं, मजबूरी हो जाती है। कि फिर रही जैसे उजरऊ गैया, कह रहा संजय, ऐसे तो तोर बहन और भैया, सो बनी फिरत ससुराल। ए, ढंग से बोलिए, सुनी। ढंग से बोलिए। वैसे देखो भाई, हम तो ऐसे तुमसे कह नहीं सकते। हैं? हम तो बहुत इज्जत करा, तो बहुत, बहुत पत्नीव्रता आदमी है, हमसे तो ज्यादा हो। इसे हम तो संजय को क्या वो कर रहे हैं। हैं। कि फिर रही जैसे उजरऊ गैया, ऐसे तो तोर बहन और भैया, बनी फिरत ससुराल नचैया। और हाँ, तब अरे बताओ। बिन परमट और बिना अंगूठा। ऐसे कछु की जरूरत नहीं, अपन राशन लेवे जाओ। बहुत अच्छो गिफ्ट दे रहे तुम हमारे लाने आज, हमारा जन्मदिन है।